अस्सलाम वालेकुम, welcome back. आज का व्लॉग करते हैं जी शुरू। तो आज का व्लॉग करते हैं जी शुरू। तो माशाल्लाह कुर्बानी का जानवर इधर खड़ा हुआ है हमारा। तो सीन ऐसे हैं। अगर आप हमारे पुराने व्यूवर हैं तो आपको पता होगा हम किस तरह कुर्बानी करते हैं। कपड़े वगैरह हमने चेंज ही कर लिए हैं। तो अभी देख सकते हैं रश वगैरह, कुर्बानियाँ आनी शुरू हो चुकी हैं। तो चलते हैं जी कुर्बानी की जगह पर जिधर करनी है। Let's go. आपको मैं आहिस्ता आहिस्ता कुर्बानियाँ दिखाता जाता हूँ, आप देख कर कमेंट्स में माशाल्लाह लिखते जाएँ। अस्सलामुअलैकुम, welcome back. अभी जी कुर्बानी से तो एक तकरीबन 12 बजे का मैं फ़्री हो चुका हूँ। तो अभी फिर जा रहे हैं हम अपने मरकज़ में, यानी स्कूल में, जिधर हम सारी कुर्बानियाँ करते हैं। तो उधर का माहौल दिखाते हैं। जैसे आपको पिछली बार बताया था कि हमारे गांव में जो होती हैं कुर्बानियाँ एक जगह पर की जाती हैं, तो उसके बाद फिर वो सारे गाँव में तकसीम की जाती हैं। चलें दिखाते हैं। Oh।